अस्सलाम वालेकुम रोलों के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। आज हमार किचन में बने जाता भिंडी तार के खइला पर ओकर बहुत स्वाद अच्छा होखेला, बहुत ओकर टेस्ट जबरदस्त होखेला। तो देख लो नहीं, भिंडी तो सबके पसंद ना आवेला, तो जाना जाना तरीका से बताओ तनी। वो तरीका से भिंडी तार के आ खा के कमेंट में बताएम नी तारल भिंडी के स्वाद कैसन लागल। तो देख लो नी, भिंडी तारे खतरा एकदम छोटा छोटा नरम भिंडी चाहिए। टाइट वाला भिंडी के अलग कर दिया, ये छोटा छोटा भिंडी चाहिए तारे खतरा। तो देख लो नी, आज बच्चा लोग के डिमांड रहा भिंडी तार के बनाओ के। तो देख लो नी, भिंडी तारे खतरा हम 300-400 के करीब में बाटे। ई खरीदुआ भिंडी ना ही, घर के भिंडी देख सकता लोनी एकदम छोटा छोटा बाटे। तो एकरा के अच्छा तरीका से पहले धो लिया, धो के एकरा के 2 भाग में काट लिया। तो देख लो नहीं, पूरा एकदम अच्छा तरीके से हम भिंडी धो के काट के कंप्लीट कर चुकल बनी। एमें डाले खतरा हम मसाला के तैयारी कर ले बनी पीसे के। तो देख लो नहीं, हल्दी बा, मरचा बा, लहसुन बाटे। तो देख लो नहीं, हल्दी पिसवाल मिल से तो बहुत ज़्यादा मोटा पिसा गल, तो एक के चलनी से चाल के रखल बाटे। तो सिलवट पर पीस के हम सब्जी में यूज करनी। तो देख लो नहीं, मसाला तो मिक्सी में पीस सकतन लोनी, चाहे एमे पीसल मसाला भी डाल सकतन लोनी। जौन सिलवट पर पीस के आ भिंडी में डाल के तारल जाला तो ओकर स्वाद बहुत अच्छा होखेला, टेस्ट भी ज़बरदस्त होखेला। तो रउआ लोगन के चाहेम लोनी तो मिक्सी में पीस सकतन लोनी, चाहेम लोनी तो पाउडर भी डाल सकतन लोनी। तो चली लोनी, ई मसाला के सिलवट पर पीस लिया। तो देखी लोनी, कभी भी सब्जी में लहसुन पीसेम लोनी, सब्जी में या चिकन में चाहे मछली में, तो छिलका के साथ में पीसेम लोनी। छिलका के साथ में पीसला से बहुत ज़बरदस्त सब्जी में या मछली में या चिकन में आवेला। देखी लेनी, शादी ब्याह में मीट मछली बनेला तो छिलका के साथ में लहसुन पीसाला तो कितना ज़बरदस्त टेस्ट होखेला। तो कभी भी लहसुन पीसेम लोनी तो छिलका के साथ में पीसेम लोनी, बहुत ज़बरदस्त टेस्ट होखेला। तो देखी लेनी, जन जन मसाला देखनी, हल्दी बा, मरचा बाटे, लहसुन बा, पीस के कंप्लीट कर चुकल बनी। आ भिंडी के हिसाब से हम स्वाद अनुसार नमक ले लेल बनी। अब पूरा मसाला के डाल के अच्छा से मिक्स कर लिए भिंडी में, आ 5 मिनट तक ले ढक दिया। जब अच्छा से घुल मिल जाई तब भिंडी के तारल जाई। तो चली लोनी, पूरा हम मसाला डाल के अच्छा तरीके से मिक्स कर के तब उनके दिखाओ तनी। मिल के पीसल हल्दी बा, मरचा पाउडर बा, उ डाल के तारल जाला।
तो ई जब तारल जाला तो मसाला जल जाला आ भिंडी अच्छा ना तारा पावेला। आ पीस के मसाला भिंडी के तारल जाला तो बहुत अच्छा टेस्ट होखेला आ भिंडी में मसाला अलग ना होखेला आ जलेला ना। तो देखी लो नी पूरा अच्छा तरीके से भिंडी में मसाला मिक्स हो चुकल बा। अब एकरा के 5 मिनट तक ले ढक के रख दिए। अच्छा तरीके से भिंडी में मसाला घुल मिल जाई तब भिंडी के तारल जाई। तो देखी लो नी भिंडी 5 मिनट हो चुकल बाटे। भिंडी में एकदम अच्छा तरीके से मसाला घुल मिल चुकल बा। अब भिंडी के तार लियाई। तो देखी लो नी भिंडी तारे खतर हम इंडक्शन चालू कर दिल बनी। इंडक्शन पर कढ़ाई रख दिल बनी। कढ़ाई में तेल डाल दिल बनी। एकरा के कढ़ाई भी बोल सकत हन लोनी, तावा भी बोल सकत हन लोनी। तो कढ़ाई में तेल डाल दिल बनी। तेल अच्छा से गरम हो गइल बा। अब एकरा के धीमा आंच पर भिंडी के 2 भाग में क के उलटते पलटते भिंडी के तार लिए। भिंडी जली भी ना, अच्छा से तरा भी जाई। चली लोनी यही तरह भिंडी के उलटते पलटते तार के आ तब रउआ लोगन के देखाओ तनी। तो देख लो नहीं भिंडी हम तार के एकदम अच्छा तरीके से कंप्लीट कर चुकल बने। एकदम एक दाना ना जलल बने, एक दाना कांचा बे। एकदम भिंडी अच्छा तरीका से अंदर तक ले तरा के कंप्लीट हो चुकल बा। अभी कुछ भी के साथ में खा सकत नहीं, दाल चावल के साथ में खा सकत नहीं, रोटी पराठा के साथ में खा सकत नहीं। भिंडी तो सबके पसंद ना, जब भिंडी अंदर तक ले चिपचिपी रहेला वही के चलते सबके पसंद ना। तो ये तरीका से भिंडी के तार के बनावल जाला तो सबके पसंद आवेला, चिपचिपी खत्म हो जाला। तो चली लोनी भिंडी के लियाई लोनी। जाना जाना तरीका से हम बताते हैं वो तरीका से तार के बना के खाई लोनी या बच्चा के खियाई लोनी। हमार वीडियो अच्छा लगल तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब करे। नया नया तरीका सीखे कोई तो कमेंट शेयर कर में। अगले वीडियो मिले में। अल्लाह हाफिज़।